दीदी, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस भैया। का चीज अच्छा लगिस हे फिल्म में? लॉकडाउन के याद आ गे। याद आ गे? हाँ। त मास्क कहाँ हे? मास्क कहाँ हे? मास्क नहीं दिखाई देत कखरो, कोई सोशल डिस्टेंस के पालन नहीं करत हो। कैसे लगिस दीदी फिल्म? बहुत अच्छा। मजा आइस कि नहीं आइस? मजा आइस। मजा आइस हे। संगवारी हो, मैं अभी हूँ रायपुर के प्रभात टाकीज में और आज है 15 मार्च। 15 मार्च से लॉकडाउन के मया छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज हो चुके हे और ये फिल्म ला जो है देख के निकलत हे दर्शक मन, ओखर संग हमन बातचीत करबो, का कहत हे ये फिल्म ला देखे के बाद, आप मन सुनो। और मोर पीछू में आप मन ला फिल्म के पोस्टर भी जो है दिखाई देत होही, देख सकत हो। ये फिल्म में मुख्य अभिनेता शिवा साहू जी है और ये तरफ जो है नितिन ग्वाला जी है और ये स्नेहा देवांगन जी। तो ये फिल्म ला जो मन देख के निकलत हे रायपुर के प्रभात टाकीज में, उखर मन से हमन अब बातचीत करबो, उखर रिएक्शन जानथन, आखिर ये फिल्म ला देखे के बाद का कहत हे, आप मन ह सुनहू और बने रहू हमर ये वीडियो में। पिक्चर जबरदस्त है भाई, पारिवारिक पिक्चर है और इसमें सब परिवार आके अपना पिक्चर देख सकते हैं। का बोलना चाहू जी? बहुत भैया, एक नंबर पारिवारिक फिल्म, मस्त है पारिवारिक के लायक। कैसे लगिस पिक्चर भैया? पिक्चर बढ़िया। बढ़िया। गाना मन कैसे हे गा? गाना भी बढ़िया है। का बोलबे जी फिल्म के बारे में? लंच के बाद बहुत अच्छा पिक्चर है। ऐसे? का बोलना चाहू? भैया, मैं यही बोलना चाहता हूँ, पिक्चर अच्छा बने हे, लॉकडाउन ऊपर है, थोड़ा से महिला मन ला बहुत भावुक करही, इंटर के बाद बहुत अच्छा पिक्चर है। ऐसे ना? हाँ। गाना मन कैसे हे? गाना मन अच्छा है, बहुत अच्छा है। गाना मन भी कैसे अच्छा रहिस कहानी? हाँ? कहानी बहुत, इंटर के बाद ही बहुत अच्छा लगता है। ऐसे इंटर के बाद ही ज्यादा मजा आथे? हाँ, मजा आथे। चलो ठीक है, तो ये तरफ देख सकत हो, ये फिल्म के जो है कटआउट लगे हुए हैं लॉकडाउन के मया करके, वो तरफ बड़े बड़े पोस्टर भी है और महिला मन भी फिल्म देखे बर आए हैं। का बोलना चाहू दीदी फिल्म के बारे में? बहुत अच्छा है भैया। कहाँ से आओ फिल्म देखे ला? कहाँ से? तेलीबांधा। कैसे लगिस फिल्म? बढ़िया, बढ़िया। बढ़िया है। कैसे भैया? बढ़िया है। बढ़िया है? जी। कुछ कमी रहिस फिल्म में? नहीं, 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 सब कमी बढ़िया नहीं है? हाँ, एक ले बोल, बोल। एक नंबर है। कहाँ से हो? गोगांव। गोगांव से हो? ठीक है। तो ये देख सकत हो, ये प्रभात टाकीज के माहौल हरे। आज 15 मार्च से जो है लॉकडाउन के मया छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज हो चुके हे और पहला दिन, पहला शो, खचाखच भीड़ है। ये तरफ माहौल देखो आप मन ह, गाड़ी मन के भीड़ देखो। और ये तरफ से जो है अभी फिल्म देख के निकलत हे पब्लिक हा और जबरदस्त माहौल है। और जो मन भी जो है फिल्म देख के निकलत हे, तारीफ ही करत हे, काबर कि फिल्म ही ऐसे है, इखर मन के कहना है कि बहुत बढ़िया फिल्म बने हे करके। जी, जी। तो का बोलू भैया फिल्म के बारे में गा? फिल्म ह तो एक नंबर है, अपन लॉकडाउन के याद दिला दिस। लॉकडाउन के याद दिला दिस? हाँ। का चीज ज्यादा अच्छा लगिस आप मन ला फिल्म में? गाना भी अच्छा लगिस हे। हाँ। और मूवी अच्छा, पारिवारिक मूवी है। हाँ, हाँ। कुछ कमी? कमी नहीं है, एक नंबर है। एक नंबर है। का बोलू भैया आप मन? नहीं, बहुत बढ़िया भैया। ऐसे? हाँ। का चीज ज्यादा प्रभावित करिस आप मन ला फिल्म में? उसमें जो है कॉमेडी भी है और जो प्यार मोहब्बत वाले हैं वो भी ठीक है। गाना भी मस्त है। ऐसे ना? और पूरा फैमिली बैठ के देखने के लायक है ये। हाँ। चलो ठीक है, ठीक। दीदी, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस भैया। का चीज अच्छा लगिस हे फिल्म में? लॉकडाउन के याद आ गे। याद आ गे? हाँ। त मास्क कहाँ है? मास्क कहाँ है? मास्क नहीं दिखाई देत कखरो, कोई सोशल डिस्टेंस के पालन नहीं करत हो। कैसे लगिस दीदी फिल्म? बहुत अच्छा। मजा आइस कि नहीं आइस? मजा आइस। मजा आइस हे? चलो ठीक है, मास्क कहाँ है गा? बहुत अच्छा फिल्म। हाँ, मास्क नहीं लगा हो लेकिन। नहीं, नहीं लगा। चलो ठीक है, कल लगाबो कहाथे। ये तरफ जबरदस्त माहौल बने हुए हैं और लगातार हमन ह लोगन से बातचीत भी करत हन, पसंद करत हे फिल्म ला। का बोलना चाहो फिल्म के बारे में? बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया है। हाँ, ठीक है, ठीक है। ये मन फिल्म देखे बर आवत, तइसे लगा फिल्म देखे बर आत हो? हाँ, ठीक है, ठीक है। और बातचीत करबो हमन ह। ले बोल जी। मस्त है फिल्म, बढ़िया, अच्छा है। अच्छा है? हाँ, बढ़िया है, एक नंबर है। हाँ। बहुत अच्छा लगा फिल्म, इंटर के बाद बहुत अच्छा लगा, सीरियस लगा फिल्म। हाँ। एक बार और देखना है दोबारा। अच्छा, वो अभी देखे हाँ, ना? हाँ, एक बार और देखना है। चलो ठीक है, हाँ। एक बार अउ आहूँ कहा देखे बर। हाँ। चलो ठीक है, और हमन ह बातचीत करबो। कैसे लगिस आप मन ला? बहुत अच्छा है छत्तीसगढ़िया की मूवी, टाइम मनोरंजन बहुत अच्छा है। जी, पिक्चर आप का बोलू? घर के मूवी रहिस हे और बहुत बढ़िया मूवी है, लॉकडाउन के मया है। पहली बार ये स्टोरी बने लॉकडाउन के और बहुत मजा आइस हे। तो संगवारी हो, यदि आप मन ये फिल्म ला नहीं देखे हो तो जरूर जाके देख सकत हो, लॉकडाउन के मया। ये फिल्म के जो है कटआउट आप मन ला दिखाई देत होही, दो ठन लगे हुए हे ए तरफ और वो तरफ बड़े बड़े पोस्टर भी है। तो अभी के लिए मोला द विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।